सरवंच तने मंच पर आई एक बार हमने कह देने बैठल हो हम तो हमरो दूरी खराब है। संतोष भैया कुंदन भैया अरविंद भैया सरवंच के संग संग तीनों सुपुत्र वहां के भी मंच पर तने अब राम जी खिसिया गए बड़े कि हमारे सामने सीता को लेकर चले आ गया और हम देखते रह गए तर्क से तीर निकल पड़े कि सारी धरती को उथल पुथल कर दूंगा। आ तले ब्रह्मा जी कमल पर बैठल विराजमान भइल बड़े कहले कि नहीं राम नारायण जी हैं और अवतार भइल अब समय खत्म बा जय के समैया आ गइली सीता धरती में समा गई यह प्रसंग उधर रहना आधा लोग कहीं प्रसंग बुझाई लेना कोनो चीज गाओ तो फिल्म नहीं लग रहा है जा एक समैया आ गइली ये जा एक समैया आ गइली सीता धरती में समा गइली प्रभु श्री राम सारा धरती के काम आजू को देव तम्मा बरबा जी कहने की नहीं राम उहे ना गोइली रौरो जाए के समैया नजदीक का गोइली वो माला दो हम चाचा के वो अपना से भगवान वाली सरवंच चाचा हम अपना से जब वीर भैया हमने के मुखिया जी से हत्या है तो हमरो मौसर हो भाई कुंवर जी तू चिंता मत करो हमार मौसा तो तोहरो मौसा भइल संगे संगे हमरा मौसा जी के सुपुत्र भी आइल भइल कुंदन भैया अरविंद भैया संतोष भैया कहने कने बने पैसा मिल गया बच्चा पैसा हे घर में जहां 13 दिन प्रोग्राम होता एक दिन करा हमने के ढीला हो जाता नहीं आज 13 दिन पूरा ए भारत माता के जितना नामी भोजपुरी गायक वालों सब है आइल कुंदन भैया के संतोष भैया हमारा मित्र अरविंद भैया अरे रउआ एको बेर मोह पर तन है नहीं महाराज रउआ 1500 ना देम तो हमरा कितना दुख में जाए में रउआ बताई रे खुद अपने से सोचिए बात के कुंदन भैया देनी हां संतोष भैया देनी पैसा अच्छा रउआ नाम आगे तीनों भाई में धनी खोखत तो अरविंद भैया ना संतोष भैया ना रउआ कमाए में उड़ा दे अरविंद भैया आपन पर्स मलकिनी के लगे धक आवे लगे कहबू उतने दे हम अपना मन से ना दे ऐसे कि हमार मित्र हम अपने रहन से अंदाज लगाओ तनी अरविंद भैया के भी प्रणाम बा संतोष भैया के भी प्रणाम बा कुंदन भैया के प्रणाम बा आ सरवंच तक हम बार-बार गोड़ लागत अब तनी जवाब में चल ना ना हे कौनवास भैया कतनो धनी घरे पैदा हो बनू हमर बात पर कह तू जन कहले कि दूसरे दूसरे के तोहरो बात सही बा कतनो धनी घरे पैदा फिर भैया होकल जाई अपना जन्मदिन के दिन के अपना जन्म के खुशी में जन मिठाई बटाला आ मुअला के बाद जन खीर बनेला ई दोनों लोग खाई तू ना
तारा जन्म में जन मिठाई बटाई बबुआ हमारा जन्म मटाइल होई हम खइले हो हमरा मुआला के बाद खीर बनी बढ़िया दूध देके तो हमर बेटाई ना एगो ऐसा चीज हो जे किनेला ओकर मजा उहो ना लेला जे धरेला ओकर मजा उहो ना लेला आ जे यूज करेला ओकरा बुझइबे ना करेला ई का इहे कफन हो किनबो पहनबो ओढ़बो ना जेकरा के दियाई के धैले रह उहो यूज ना करी है आ जेकरा के ओढ़ा के ले जेबो कान्हा पर धक के उनका बुझेबे ना करे कि पहनले वाले के नहीं पहनले वाह वाह अभियंता जी वाह स्टैंडर्ड बात बोलिए कुंवर जी ठीक आ गए लोग का काले हमरा एक कुंवर भैया के बेटा तारा के मारित ना उंगरी शरीर विवाह के छोड़ दे जाए दो लंगड़ आदमी पता है कोई नहीं कम बात बाकी तारा के मारित ना लगा तो हुक की लेवे तारा के मारित ना ओए में अड़सा के निकलबे ना करी हां निकल रहो मन ई है कि गांव खाते बड़ा इतना सजिंदा लगे समझदार पुरानी होके हां भरभस करके प्रयास मत करो तेरा दिन से बढ़िया कार्यक्रम भइल बात तो लागत रहन सोने बोले हमर रंजीत पांडे जी अजय पांडे जी के शिष्य हैं माने कोई नहीं केने बानी संजोग के बाद बाकी हमनी के बगल में गोपालगंज के दू जिला के मालिक बानी जेकर नाम हमरा जितेश पांडे जी हो यही गांव जवान तो वहां से तो हमरा फायदे न मिली अब लैदारी में चलो एथी में चलो छटक लैदारी में